నమస్తే, నేను మీ కుప్ప పద్మిని. ఇన్నాళ్ళు మీ సపోర్ట్‌ని నాకు అందిస్తూ, మీ ప్రేమని నాకు అందిస్తున్న ప్రతి ఒక్కరికి కృతజ్ఞతలు. ఇప్పుడు చూడబోతున్న ఈ వీడియో కూడా ఖచ్చితంగా మీకు ఉపయోగపడుతుంది. లైక్, షేర్ అండ్ సబ్స్క్రైబ్ చేసి మీ ఇష్టాన్ని అలాగే మీ సపోర్ట్‌ని నాకు అందించండి. అలాగే ఈ వీడియో పట్ల మీ అభిప్రాయాన్ని కామెంట్ సెక్షన్‌లో కామెంట్ చేసి నాకు తెలియజేయండి. నమస్తే. లక్ష్మీనారాయణభ్యో నమః. లక్ష్మీ నరసింహదేవతాభ్యో నమః. ఈరోజు మనము ఇక్కడ శాలిగ్రామ లక్ష్మీ నరసింహ దేవత దగ్గర మనం ఈరోజు గణపతి పూజ, గణపతి అభిషేకం, తర్వాత లక్ష్మీ నరసింహస్వామి అభిషేకం, పూల అర్చనతో సహా చేస్తున్నాం. మీరు అందరుగా భక్తితో శ్రద్ధతో చూడండి. ఓం గోవిందాయ నమః. ఓం కేశవాయ నమః. ఓం నారాయణాయ నమః. మధుసూదనాయ నమః. ఓం త్రివిక్రమాయ నమః. వామనాయ నమః. శ్రీధరాయ నమః. హరికేశాయ నమః. ప్రద్యున్నామాయ నమః. అనిరుద్ధాయ నమః. పురుషోద్ధాయ నమః. ఆదోక్షజాయ నారసింహాయ నమః. అచ్యుతాయ నమః. జనార్దనాయ నమః. ఉపేంద్రియాయ నమః. హరే నమః. ఓం శ్రీకృష్ణే నమః. प्रणवसु परब्रह्म ऋषि परमात्मा देवता देवी गायत्री छंदो गायत्र्या गातिनो विश्वमित्र ऋषि सविता देवता गायत्री छंद प्राणायामे विनियोमः. गणाधिपते नमः. ओम श्री महागणाधिपते नमः. ओम श्री महागणाधिपते नमः. इष्टदेवताभ्यो नमः. కులదేవతాభ్యో నమః. సరస్వతే నమః. గురు మంత్రం తీసుకుంటే గురుది ధ్యానం చేయండి, గురుకి నమస్కారం చేయండి. గురుభ్యో నమః. మన మాతాపితాకి నమస్కారం చేసుకోండి. మాతాపితాభ్యో నమః. సర్వేభ్యో దేవేభ్యో నమః. సర్వేభ్యో బ్రాహ్మణేభ్యో నమః. శాలిగ్రామ ప్రధాన దేవతాభ్యో నమః. स्थानदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. आदित्यनवग्रहदेवताभ्यो नमः. निर्विघ्नमस्तु. सुमुखचन्दो कपिलो गजकर्णं लम्बोदर विघ्ननाशगणाधिपते धूम्रकेतो गणाजाक्षं बालचन्द्रो गजाननः. द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं पठे नरः. विद्यारंभ विवाहसे निर्गमे तथाः. संग्रामे संकटचैव विघ्नहस्तान जयाते. शुक्लांबरं देवी शशिवर्णं प्रसन्वदं प्रसन्नवदने ध्यायो सर्वो विघ्नोपशान्तये. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वादसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. लाभस्तेषा जयस्तेषा गुरुस्तेषः एषा मिलिन्दशामो विजयर्तो जनार्दना. विनायका गुरुभानु ब्रह्मा विष्णु महेश्वरा. सरस्वती प्राणदक्तो सर्वकार्यस्य सिद्ध्यर्थे. अभिस्मितार्थं पूजय सुरेश्वराः. सर्वविघ्नहरे तस्यं श्रीमहागणाधिपते नमः. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्. प्रारंभी विनति करोतु गणपति विद्यादया सागरा. अज्ञानत्महरो निबुद्धिमतिदे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुख अवघे देशांतरा पाठवी. हे रंभा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. ओम श्री महागणाधिपते नमः. लक्ष्मी नारसिंहाय नमो नमः. शालिग्राम लक्ष्मी नारसिंह देवताभ्यो नमो नमः. मोबाईल भेटून मी घेतो हात.
हरि ओम विष्णवे नमः विष्णवे नमः विष्णुर्विष्णुर्विष्णुः श्रीमद्भागवतो महापुरुषो विष्णोराध्य पर्वतामानस्य अद्य ब्राह्मणे द्वितीयपदार्थे विष्णोपदे श्वेताहरकल्पे वैवस्तरनाम मंदिरे अष्टयुग युगजक्ते कलियुगे प्रथमचरणे भरतवर्षे भरतखण्डे जम्बूदीप रामक्षेत्र बौद्धावतारणे दण्डकारण्ये देशो गोदावर्या दक्षिणातिरो उत्तरायणे वसन्तऋतु शोभकृतनाम संवत्सरे भाग्यनगरतिथो शुभतिथो दशम्यातिथो शुक्लपक्ष अश्लेषा नक्षत्रतिथो सु कर्म योगतिथ भवकरणतिथ गुरुवासरे चंद्रमाः कर्क राशिस्तेषु चंद्र सिंह राशिस्तेषु सूर्यः मीन राशिस्तेषु एव गुण विशेष्ट्यान्ना शुभ पुण्यतिथोः ममः आत्मानां श्रुति स्मृति पुराणो फल प्राप्त्यर्थ श्री परमेश्वर प्रीत्यर्थ भारद्वाज गोत्रस्य बालसत्यफणिराजः श्रवंती धर्मपत्नी सहित श्रवंती साई नाग ललिता मैत्री साई नाग उदय आदित्री सह परिवाराना शांडिल्य गोत्र विजय शर्मना श्रुति समृद्धि सौमित्र सुनील अमृता मौद्गलस्य गोत्रस्य रविशंकर विजयलक्ष्मी सह परिवाराना ऋषमारिच गोत्रस्य भवानी कुमारस्य भाग्यलक्ष्मी मानिक वरप्रसाद मयांक सह परिवाराना कौंडिन्यस्य गोत्र भास्करराव शर्मनः रामलक्ष्मण रवि सुब्रह्मण्य श्रीलक्ष्मी सह परिवाराना कौशिकस गोत्र अरुण कुमार नागपद्मिनी ईशा त्रिनयनः सह परिवाराना गोत्र कौंडिन्यस्य गोत्र कनकदुर्गा प्रसाद राव पद्मश्री कृष्ण चैतन्य गुरुप्रिया आयशा निस्थिता वेंकट अव्यन शास्तव पांडवल गोत्रस्य रामकृष्ण प्रतिभा प्रेरणा तन्मय चैत्र सह परिवाराना शनिशट्ल गोत्रस्य रवींद्र राणी यज्ञेश ज्ञानेश सह परिवाराना भारद्वाज गोत्रस्य श्रीनिवासराव अनुराधा श्रीरवली श्रीमेधा राघवेंद्र हर्षित यदुनद्ल गोत्रस्य श्रीनिवास रेड्डी पद्मलता नरेंद्र रेड्डी सह परिवाराना क्षेम कौशिक गोत्रस्य चैतन्यः विजयः सह परिवाराना भारद्वाज गोत्रस्य श्रीनिवासराव अनुराधा श्रीरवली श्रीनिधि वेंकट राघवेंद्र श्रीहर्ष सह परिवाराना क्षेम स्थैर्य आयुः
आरोग्य ऐश्वर्य अभय विजय चिरकाल लक्ष्मी प्राप्त्यर्थ प्राप्त लक्ष्मी निवास स्थाने व्यवहारिक स्थाने स्थिरस्य राशिकुंडल्या लग्न कुंडल्या सर्व ग्रह दोष बाधा निवारणार्थे लक्ष्मी नरसिंह देवताः पूजंच महागणाधिपते पूजंच अभिषेकंच यथा मिलिंदचारे यथा द्रव्येन मन इच्छित कामना निवारणार्थे करिष्ये। हरि ओम गणानाद्वा गणपते हवामहे कवि कविन्ना उपशमस्त्रं ज्येष्ठराज ब्राह्मणां सदं सीदसादनं वक्रतुंड महाकार्य सूर्यकोटि समप्रभे निर्विघ्नं कुर्मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ओम श्री महागणाधिपतये नमो नमः। ओम महागणाधिपतये नमः। कलश विष्णु कंठे रुद्र समश्रिताः अत्र मूल ब्रह्मा मध्ये मातृगणा स्मृता कुक्षोदो सागरा सर्वे सप्ति वसुंधराः ऋग्वेदो यजुर्वेदो सामवेदो अथर्वणाः गंगे चं सहिता कलशत्तु समश्रिता अत्र मूल गायत्री शांति पुष्टिकरा आयान्तु देवरक्षका गंगे च यमुने चैव गोदावरी नर्मदा सिंधु कावेरी जलस्मृताम्। ओम भूर्भुवः स्वाहा श्री कलश श्री वरुणाय नमः। आह्वयामि स्थापयामि पूजयामि। ओम कलश देवताभ्यो नमः। ओम भूर्भुवः स्वाहा कलश देवताभ्यो नमो नमः। ओम पित्रो पवित्रो वाहा गपित्वो वाहा या पुंडरीकाक्षं ब्रह्मा भूयांगसुषि मम आत्मानां प्रोक्षं पूजा द्रव्यानां प्रोक्षं शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविद्यारवर्णं वन्दे विष्णु भवभयहर्नं सर्वलोकेषु एकनाथं। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुभ्यो नमः नमः। ओम ओम आगमनार्थतु देवानां जगमनार्थतु राक्षसानां कुर्वे घंटातंत्रः देवतानां लक्षण। ओम भूर्भुवः स्वाहा। ओम घंटदेवताभ्यो नमो नमः। गंधा अक्षदां पुष्पं समर्पयामि घंटानादं कुर्यामि। ओम घंटदेवताभ्यो नमो नमः। ओम नमस्कारार्थे गंधा अक्षदां पुष्पं समर्पयामि। ओम भूर्भुवः स्वाहा। ओम देवताभ्यो नमः। घंटस्थाने श्री गरुडाय नमः। ओम पांचजन्याय विद्महे पावनाय धीमहि तन्नो शंख प्रचोदयात्। ओम दीपदेवताभ्यो नमो नमः। यावत् पूजा समाप्ति स्थावत् स्थिरो भवः। ओम दीपदेवताभ्यो नमो नमः। यावत् पूजा समाप्ति स्थावत् स्थिरो भवः। ओम दीपदेवताभ्यो नमो नमः। शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धि विनाशाय दीपं ज्योति नमस्तुते। ओम दीपदेवताभ्यो नमो नमः। नमस्कारार्थे गंधा अक्षदां पुष्पं समर्पयामि। ओम देवताभ्यो नमः। नमस्कारार्थे अक्षदां समर्पयामि। ओम दीपदेवताभ्यो नमो नमः। ओम लक्ष्मी नारायणाय नमो नमः। नारसिंहाय विद्महे वज्रनखाय धीमहि तन्नो नारसिंहो प्रचोदयात्। ओम श्री महागणाधिपतये नमो नमः। वक्रतुंड महाकार्य सूर्यकोटि समप्रभे निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। हरि ओम। हरि ओम। सहस्रशीर्षा पुरुषं सहस्राक्षं सहस्रपादं संभूमि विश्वोत्तम वृत्तादशांगुलम्। हरि ओम। हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णसुद्राः
चंद्राहिरण्यमहि लक्ष्मी जातवेदो मा आवाहम आगच्छं देवदेवेशं तेजोरादं जगत्पते क्रियामया पूजाग्रहात्नां सुरेश्वरां ओम भूर्भुवः स्वाहा ओम देवताभ्यो नमः आह्वानार्थे पुष्पं समर्पयामि ओम श्री महागणाधिपते नमः ओम लक्ष्मीनारायणाय नमः पुष्पं समर्पयामि ओम पुरुषम एवेद्दं सर्वयद्भूचं यच्च भव्याः उतां प्रतेश्वेनां यदेन रोहितीं ओम तामा आवाहं जातवेदो लक्ष्मीम् अपिगामिनीं यस्या हिरण्यवन्देयं गावश्यं पुरुषां नानारक्तसमायुक्तकार्तवीरभूषणम् आसनं देवेशं प्रीत्यर्थं प्रतिघृताम् ओम भूर्भुवः स्वाहा ओम देवताभ्यो नमः आसनार्थे अक्षतां समर्पयामि ओम लक्ष्मीनारायणाय नमः ओम लक्ष्मीनारसिंहाय नमः आसनार्थे तुलसी पत्रं समर्पयामि ओम भूर्भुवः स्वाहा ओम देवताभ्यो नमः ओम एतावानस्यं महिमा जायश्रं पुरुषं पाद्यस्यं विश्वभूतानि त्रिपादस्यामृते दिवे ओम अश्वपूर्वां रथं मध्या हस्तिना प्रबोधिनीं श्रियं देवी मुहुपे श्रीमादेवाजुषादं पाद्यं ग्रहाणां देवेशं सर्वेक्षं करो प्रभो भक्त्या समर्पितं देवं लोकनाथं नमस्तुते ओम भूर्भुवः स्वाहा ओम देवताभ्यो नमः पाद्योपाध्य समर्पयामि ओम देवता गणपति ओम देवताभ्यो नमः पाद्योपाध्य समर्पयामि ओम त्रिपादुद्भेतं पुरुषं पाद्यस्नं भवन्तुनं ततो विश्विक्रम क्रामाश्नश्ननाश्नेनम् अवि ओम का सोमिस्तां हिरण्यप्रक्राराद्रां झलतिं धृप्ता तर्पयितं पद्मे स्थितं पद्मवर्णातिहं पयं पद्मे श्रियं नमस्ते देवदेवेशं नमस्ते धरणीधरं नमस्ते जगद्धार्दम् अर्त्यं प्रतिघृताम् ओम भूर्भुवः स्वाहा ओम देवताभ्यो नमः हस्तो अर्घ्यं समर्पयामि ओम तस्मात् विराजयाते विराजम् आदं पुरुषो जो जातो अत्यारिचं पश्वादां भूमिं वदो पुरा ओम चंद्रा प्रभासा यशसा जलतिं श्रियं लोके देवजुष्टारां तां पद्मानियं शरणमहे प्रपद्ये लक्ष्मी नक्षत्रामे व्रणे कर्पूरवासितं तोयं मन्दाकिनीं समात्युतम् आचमत्या जगन्नाथं मया दत्तं भक्तिम् ओम भूर्भुवः स्वाहा ओम देवताभ्यो नमः आचमनं समर्पयामि ओम यत्पुरुषे हविष्वे देवा यद्वदतं वस्तो अस्यादृष्टां ग्रीष्मम् इदं शरद्विदेः ओम आदित्यं वरणे तपोस्वेना वनस्पतिं वृक्षोर्तं बिल्वं तत्सफलानिं तपसा नन्दतु मायाता रक्षं ब्रह्मा आलक्ष्मीः गंगा सरस्वती रेवा प्रैष्णुमे नर्मदे जले स्थापियोऽसि मया दत्ता शान्तः करुष्यत मे ओम भूर्भुवः स्वाहा ओम देवताभ्यो नमः स्नानियं समर्पयामि ओम भूर्भुवः स्वाहा ओम देवताभ्यो नमः स्नानियं समर्पयामि అది సైడ్ లో పెట్టండి ओम देवताभ्यो नमो नमः स्नानिं समर्पयामि ओम आपय्यस्या समत्वेनं विश्वं सोमं विश्वमेः भवा गणपति विष्णु उतरन इधर पे ओम आपय्यस्या समत्वेनं विश्वमे सोमं वृश्वमे भवावाजस्ते संघते कामधेनो समद्भूतं देवार्ष्यं प्रीतुं दीप्तमं पयो ददामि देवेशे स्नानार्थिं प्रतिघृताम् ओम भूर्भुवः स्वाहा ओम श्री महागणाधिपते नमः दुग्धस्नानं समर्पयामि ओम नारायणाय नमो नमः दुग्धस्नानं समर्पयामि ओम दुग्धस्नानं समर्पयामि दुग्धस्नानं समर्पयामि ओम एकदन्ताय नमः दुग्धस्नानं समर्पयामि ओम लंबोदराय नमः
दुग्धस्नानं समर्पयामि। ओम नारायणाय नमः दुग्धस्नानं समर्पयामि। ओम विष्णवे नमः दुग्धस्नानं समर्पयामि। ओम वासुदेवाय नमः दुग्धस्नानं समर्पयामि। ओम स्तंभलोचनाय नमः दुग्धस्नानं समर्पयामि। दुग्धस्नानानंतर पुनः शुद्धोदक स्नानं समर्पयामि। ओम शंखचक्रगदाधराय नमः। जलं पेट्टंడి మరి। ओम देवताभ्यो नमः। पुनः शुद्धोदक स्नानं समर्पयामि। ओम नारायणाय नमो नमः शुद्धोदक स्नानं समर्पयामि। ओम वासुदेवाय नमो नमः शुद्धोदक स्नानं समर्पयामि। शुद्धोदक स्नानानन्तरः पुनः ओम दधिक्रोनो आकर्षिनो जिष्णेश्वरं वाणिज्यं सुरभिनो मुखाकरत्यं दहि स्नानार्थे मया दत्तं प्रीत्यर्थं प्रतिघृताम्। ओम भूर्भुवः स्वाहा। ओम श्री महागणाधिपते नमः। ओम भूर्भुवः स्वाहा। ओम शुभाय नमो नमः। ओम भूर्भुवः स्वाहा। ओम सुमुखाय नमो नमः। ओम भूर्भुवः स्वाहा। लक्ष्मीनारायणाय नमो नमः। ओम नारसिंहाय नमो नमः। ओम नारसिंहाय नमो नमः। दहि स्नानं समर्पयामि। ओम देवताभ्यो नमः दहि स्नानं समर्पयामि। ओम नारायणाय नमो नमः दहि स्नानं समर्पयामि। ओम वासुदेवाय नमो नमः। ओम नारायणाय नमो नमः। ओम श्रीरामाय नमो नमः। दशरथनंदन श्रीरामाय नमो नमः। ओम वासुदेवाय नमो नमः। ओम शंखचक्रगदाधराय नमो नमः। दहि स्नानं समर्पयामि। दहि स्नानानंतर पुनः शुद्धोदक स्नानं समर्पयामि। ओम भूर्भुवः स्वाहा। ओम श्री महागणाधिपते नमः। दहि स्नानानंतर पुनः शुद्धोदक स्नानं समर्पयामि। ओम देवताभ्यो नमः। ओम देवताभ्यो नमः। पुनः शुद्धोदक स्नानं समर्पयामि। ओम घृतं मिमिक्षे घृतमस्यं योनिं घृतं मिश्रोः घृतमस्यं धावम् अनुष्टधामं महा मादस्यवं स्वहा कृतं वृषभे हव्याय आज्यं सुरामायाः अज्यं यज्ञे प्रतिष्ठाम् अज्यं पवित्रे व्रं स्नानार्थिं प्रतिघृताम्। ओम भूर्भुवः स्वाहा। ओम देवताभ्यो नमः घृतस्नानं समर्पयामि। ओम विष्णवे नमः विष्णवे नमः घृतस्नानं समर्पयामि। घृतस्नानानंतर पुनः शुद्धोदक स्नानं समर्पयामि। ओम नारायणाय नमो नमः। ओम वासुदेवाय नमो नमः। ओम स्तंभलोचनाय नमो नमः। शुद्धोदक स्नानं समर्पयामि। युक्तं पीयूषं सुदृशं मधुं स्नानार्थिं प्रयत्वितं ग्रहाणां परमेश्वराम्। ओम भूर्भुवः स्वाहा। ओम देवताभ्यो नमः मधुस्नानं समर्पयामि। ओम श्री महागणाधिपते नमो नमः मधुस्नानं समर्पयामि। ओम भूर्भुवः स्वाहा। ओम देवताभ्यो नमः मधुस्नानं समर्पयामि। ओम भूर्भुवः स्वाहा। ओम लक्ष्मीनारायणाय नमो नमः मधुस्नानं समर्पयामि। ओम एकदन्ताय नमो नमः मधुस्नानं समर्पयामि। ओम लक्ष्मीनारायणाय नमो नमः
मधुस्नानं समर्पयामि। ओम श्री महागणाधिपते नमो नमः। लक्ष्मीनारसिंहाय नमो नमः। मधुस्नानं समर्पयामि। मधुस्नानानंतर पुनः शुद्धोदक स्नानं समर्पयामि। ओम गणाधिपते नमो नमः। एकदंताय नमो नमः। नारसिंहाय विद्महे वज्रनखाय धीमहि तन्नो नारसिंहो प्रचोदयात्। ओम लक्ष्मी नारायणाय नमो नमः। ओम वासुदेवाय नमो नमः। विष्णवे नमः। विष्णवे नमः। विष्णुर्विष्णुर्विष्णुः विष्णुवे नमः। ओम देवताभ्यो नमः। शुद्धोदक स्नानानंतर पुनः शर्करा स्नानं समर्पयामि। ओम स्वाद्धं प्रवस्वे दिव्यायां जन्मनेः। ओम स्वाद्यो पवस्वे दिव्याया जन्मनेः। स्वादुं हृद्रायां सहान्वितेनान्मे स्वादो मित्राया वरुणायं वायव्येः। बृहस्पते मध्यभ्या आतभ्याः इक्षुदण्डं समाभूत्यं दिव्या शर्करा हरिं स्थापयोमि महाभक्ता प्रीतो भव सुरेश्वराः। ओम श्री महागणाधिपते नमः। ओम लक्ष्मी नारसिंहाय नमो नमः। ओम शालिग्राम लक्ष्मी नारसिंह देवताभ्यो नमो नमः। ओम देवताभ्यो नमः। शर्करा स्नानं समर्पयामि। शर्करा स्नानानंतर पुनः शुद्धोदक स्नानं समर्पयामि। ओम भूर्भुवः स्वाहा। ओम देवताभ्यो नमः। అమ్మ అక్కడ ఫుల్ అవుతుంది చూడండి అవుతే కొంచెం చెప్పండి నాకు. ఓం దేవతాభ్యో నమః. శుద్ధోదక స్నానం సమర్పయామి. ఓం భూర్భువః స్వాహ. ఓం దేవతాభ్యో నమః. గడబడతాను. ओम भूर्भुवः स्वाहा। ओम श्री महागणाधिपते नमः। पंचामृत स्नानं समर्पयामि। ओम भूर्भुवः स्वाहा। ओम देवताभ्यो नमः। पंचामृत स्नानं समर्पयामि। ओम भूर्भुवः स्वाहा। ओम देवताभ्यो नमः। पंचामृत स्नानं समर्पयामि। ओम भूर्भुवः स्वाहा। ओम देवताभ्यो नमः। पैदधिघृतं शर्करादियुक्तं पंचामृत स्नानं समर्पयामि। ओम भूर्भुवः स्वाहा। ओम देवताभ्यो नमः। ओम देवताभ्यो नमः। पैदधिघृतं शर्करादियुक्तं पंचामृत स्नानं समर्पयामि। ओम भूर्भुवः स्वाहा। ओम देवताभ्यो नमः। पंचामृत स्नानं समर्पयामि। पंचामृत स्नानानंतर शुद्धोदक स्नान पंचामृत स्नानं समर्पयामि। पंचामृत स्नानानंतर शुद्धोदक स्नानं समर्पयामि। ओम भूर्भुवः स्वाहा। स्नानानंतर शुद्धोदक स्नानं समर्पयामि। ओम नारायणाय नमो नमः। पंचामृत स्नानं समर्पयामि। पंचामृत स्नानानंतर शुद्धोदक स्नानं समर्पयामि। ओम श्रीश्वरी सर्वभूतानात्यहं वयं श्रियं मे कर्पूरैः समायुक्तं सुगन्धिं द्रव्यं संयुक्तं गन्धोदकं मया दत्तं स्नानार्थिं प्रतिकृताम्। ओम भूर्भुवः स्वाहा। ओम देवताभ्यो नमः। गन्धोदक स्नानं समर्पयामि। ओम भूर्भुवः स्वाहा।
ఓం లక్ష్మీనారాయణాయ నమో నమః ఓం శంఖచక్రగదాధరాయ నమో నమః గంధోదక స్నానం సమర్పయామి ఓం చక్రపాణీయై నమః శుద్ధ గంధోదక స్నానం సమర్పయామి ఓం వామనాయ నమః గంధోదక స్నానం సమర్పయామి ఓం జ్ఞానపంచకాయ నమః గంధోదక స్నానం సమర్పయామి ఓం జగన్నాథాయ నమః గంధోదక స్నానం సమర్పయామి ఓం గరుడధ్వజాయ నమః గంధోదక స్నానం సమర్పయామి గంధోదక స్నానానంతర పునః శుద్ధోదక స్నానం సమర్పయామి ఓం భూర్భువస్వాహ ఓం లక్ష్మీనారాయణాయ నమో నమః గంధోదక స్నానం సమర్పయామి గంధోదక స్నానానంతర పునః శుద్ధోదక స్నానం సమర్పయామి ఓం వాసుదేవాయ నమో నమః ఓం దేవతాభ్యో నమో నమః నమో నమః ఓం దేవతాభ్యో నమః నారకీఫలం స్నాన్యం సమర్పయామి ఓం దేవతాభ్యో నమః నారకీఫలం స్నాన్యం సమర్పయామి ఓం ఏకదంతాయ నమో నమః ఓం విఘ్ననాశయై నమో నమః ఓం విష్ణవే నమః నారకీఫలం స్నాన్యం సమర్పయామి ఓం వాసుదేవాయ నమో నమః ఓం దేవతాభ్యో నమః నారకీఫలం స్నాన్యం సమర్పయామి ఓం దేవతాభ్యో నమః నారకీఫలం స్నాన్యం సమర్పయామి ఓం జగన్నాథాయ నమః నారకీఫలం స్నాన్యం సమర్పయామి ఓం శ్రీధరాయ నమః నారకీఫలం స్నాన్యం సమర్పయామి ఓం దేవతాభ్యో నమః నారకీఫల స్నానానంతర పునః శుద్ధోదక స్నానం సమర్పయామి అది ఇచ్చింది ఓం దేవతాభ్యో నమః నారకీఫలం స్నానానంతర పునః శుద్ధోదక స్నానం సమర్పయామి ఓం భూర్భువస్వాహ ఓం దేవతాభ్యో నమః ఋతుకాలాతే ఫలాది స్నాన్యం సమర్పయామి ఓం దేవతాభ్యో నమః నమో నమః ఓం చతుర్భుజాయ నమో నమః ఓం పార్థసారథ్యై నమో నమః ఓం శంఖపాణయై నమో నమః ఓం ఆత్మజ్యోతియై నమో నమః ఓం అఖిలధారాయ నమో నమః సర్వలోకాపతే నమో నమః నానాఫలాది స్నాన్యం సమర్పయామి ఋతుకాలార్తే ఫలాది స్నాన్యం సమర్పయామి ఓం కరుణాకరాయ నమః ఫలాది స్నాన్యం సమర్పయామి ఓం త్రివిక్రమాయ నమః నానా ఋతుకాలార్తే ఫలాది స్నాన్యం సమర్పయామి ఓం సర్వాయ నమః ఋతుకాలార్తే ఫలాది స్నాన్యం సమర్పయామి ఓం హయగ్రీవాయ నమః ఓం హయగ్రీవాయ నమః స్నాన్యం సమర్పయామి ఓం హరయే నమః ఓం హరయే నమః ఓం హరయే నమః ఋతుకాలార్తే ఫలాది స్నాన్యం సమర్పయామి ఓం శేషసేనాయ నమః ఫలాది స్నాన్యం సమర్పయామి ఓం దేవతాభ్యో నమో నమః ఓం లక్ష్మీనారాయణ నమో నమః ఓం హరయే నమో నమః ఓం హీలానే నమో నమః హలాయుధ్యాయ నమో నమః ఓం క్షరాయ నమో నమః ఓం అక్షరాయ నమో నమః ఓం కేశవాయ నమో నమః ఓం కశిమర్దనాయ నమో నమః ఓం కామదాయై నమో నమః ఓం ఆదశత్రవే నమో నమః కాకుస్థ్యాయ నమో నమః ఓం నిత్యాయ నమో నమః నిత్యతృప్త్యాయ నమో నమః ఓం పృథ్వీనాథాయ నమో నమః ఓం విభవే నమో నమః ఓం విష్ణవే నమో నమః ఓం యజ్ఞమూర్తయై నమో నమః ఓం వరదాయ నమో నమః ఓం లక్ష్మీనారసింహాయ నమో నమః ఓం దేవతాభ్యో నమో నమః ఓం దేవతాభ్యో నమో నమః
ऋतुकालार्थे फलादि स्नानानंतर सुगंधिद्रव्यः स्नानियं समर्पयामि। ओम भूर्भुवः स्वाहा। ओम देवताभ्यो नमो नमः। ओम देवताभ्यो नमो नमः। सुगंधि द्रव्यं स्नानियं समर्पयामि। ओम देवताभ्यो नमः। सुगंधिद्रव्यं स्नानियं समर्पयामि। ओम भूर्भुवः स्वाहा। ओम ओम देवताभ्यो नमः। सुगंधिद्रव्यं स्नानियं समर्पयामि। ओम लक्ष्मीनारायणाय नमो नमः। सुगंधिद्रव्यं स्नानियं समर्पयामि। ओम लंबोदराय नमो नमः। सुगंधिद्रव्यं स्नानियं समर्पयामि। ओम देवताभ्यो नमः। सुगंधिद्रव्यं स्नानियं समर्पयामि। पुनः ओम देवताभ्यो नमः। सुगंधिद्रव्यं स्नानियं समर्पयामि। ओम देवताभ्यो नमो नमः। सुगंधि द्रव्यं स्नानियं समर्पयामि। ओम देवताभ्यो नमः। पुनः शुद्धोदक स्नानियं समर्पयामि। ओम भूर्भुवः स्वाहा। श्री महागणाधिपते नमः। ओम आपय्यस्त्याः मोहो यमयो भुक्तानां ददामि महेराणां चक्षमे शिवत्वमे रसत्वमे भजायत्वमे हनम उषातिरं मातरं दस्वायां गावोहं यश्च दिव्यायम् आपों जगन्नाथायं देवायं शुद्धोदक स्नानं समर्पयामि। ओम भूर्भुवः स्वाहा। ओम देवताभ्यो नमः। आचमनं स्नानं समर्पयामि। ओम भूर्भुवः स्वाहा। ओम देवताभ्यो नमः। सुप्रतिष्ठम् अस्तु। ओम भूर्भुवः स्वाहा। ओम देवताभ्यो नमः। सुप्रतिष्ठम् अस्तु। ओम लंबोदराय नमो नमः। सुप्रतिष्ठम् अस्तु। ओम देवताभ्यो नमः। सुप्रतिष्ठम् अस्तु। కొంచెం లైట్గా తుడిచి తర్వాత లాస్ట్లో అభిషేకం తర్వాత ओम देवताभ्यो नमः। सुप्रतिष्ठमस्तु। ओम देवताभ्यो नमः। ललाटते चंदनं समर्पयामि। ओम भूर्भुवः स्वाहा। ओम देवताभ्यो नमः। ललाटते चंदनं समर्पयामि। ओम भूर्भुवः स्वाहा। ओम देवताभ्यो नमः। हरिद्रा कुंकुम सौभाग्य द्रव्यं समर्पयामि। ओम लक्ष्मीनारायणाय नमः। ओम वासुदेवाय नमो नमः। ओम विष्णवे नमः। अक्षदां समर्पयामि। ओम देवताभ्यो नमः। हरिद्रा कुंकुम सौभाग्य द्रव्यं समर्पयामि। ओम महालक्ष्मे नमो नमः। लक्ष्मी नारायणाय नमो नमः। ओम देवताभ्यो नमो नमः। ओम वासुदेवाय नमो नमः। गंध अक्षदां पुष्पं समर्पयामि। ओम भूर्भुवः स्वाहा। ओम देवताभ्यो नमः। ऋतुकालार्थे पुष्पं समर्पयामि। ओम भूर्भुवः स्वाहा। ओम देवताभ्यो नमः। ऋतुकालार्थे पुष्पं समर्पयामि। त्यागर्वती दे। ओम भूर्भुवः स्वाहा। ओम देवताभ्यो नमो नमः। ओम भूर्भुवः स्वाहा। ओम देवताभ्यो नमः। धूपं दर्शयामि। ओम भूर्भुवः स्वाहा। ओम नारायणाय नमो नमः। ओम वासुदेवाय नमो नमः। धूपं दर्शयामि। ओम देवताभ्यो नमः। ओम देवताभ्यो नमः। धूपं दर्शयामि। ओम देवताभ्यो नमः। ऋतुकालार्थे फलादि नैवेद्यं समर्पयामि। ओम देवताभ्यो नमो नमः। ఇది అక్కడ పెట్టండి, ముందు పెట్టండి। ओम देवताभ्यो नमः। ऋतुकालार्थे फलादि नैवेद्यं समर्पयामि। ओम प्राणाय स्वाहा। ओम वाणाय स्वाहा। ओम प्राणाय स्वाहा। ओम वाणाय स्वाहा।
ओम समानाय स्वाहा उदानाय स्वाहा ब्रह्मणे स्वाहा मध्य मध्य पानी प्रोक्ष समर्पयामि हस्त प्रक्षालम समर्पयामि मुख प्रक्षालम समर्पयामि आचमनादि नैवेद्यं समर्पयामि ओम देवताभ्यो नमः कर्पूर नीरांजनं दर्शयामि ओम देवताभ्यो नमः कर्पूर नीरांजनं दर्शयामि ओम भूर्भुवः स्वाहा ओम देवताभ्यो नमः कर्पूर नीराजनं दर्शयामि कर्पूरगौरं गौनहवधारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयामिरिन्दे भवन् भवानी सहितं नमामि ओम कर्पूर नीराजनम् आरतिं धूपं दीपं दर्शयामि ओम एकदन्ताय नमो नमः ओम विघ्ननाशियै नमो नमः ओम शिवसुताय नमो नमः शालिग्राम लक्ष्मी नरसिंह देवताभ्यो नमो नमः ओम देवताभ्यो नमो नमः ओम शालिग्राम लक्ष्मी नरसिंह देवताभ्यो नमो नमः ओम देवताभ्यो नमो नमः शालिग्राम लक्ष्मी नारसिंह देवताभ्यो नमो नमः ओम देवताभ्यो नमः नमस्कारार्थे अक्षदां समर्पयामि अभिषेकानंतर नमस्कारार्थे अक्षदां समर्पयामि ओम देवताभ्यो नमः मंत्रपुष्पांजलि समर्पयामि ओम देवताभ्यो नमः मंत्रपुष्पांजलि समर्पयामि ओम देवताभ्यो नमो नमः सुप्रतिष्ठम अस्तु किंद ఉన్న పూలన్నీ దాంట్లో వేసేయండి ఓం మా దేవతాభ్యో నమో నమః కింద ఉన్న అన్ని తీసేయండి ఓం ఇది తీసేయండి ఇక్కడ నుంచి ఇన్ని పూలు దాంట్లో ఒకసారి ఒక్కొక్క పూలు తీసుకోండి దానికి ఇలా స్మెల్ చూసి దాంట్లో వేసేయండి ఒక్కొక్క పూలు తీసుకోండి ఓం దేవతాభ్యో నమో నమః उत्तरे निर्माल्य विसर्जनम् ओम देवताभ्यो नमः पुनः अभिषेकार्थे गंधा अक्षदा पुष्पं समर्पयामि ओम देवताभ्यो नमः पुनः गंधार्थे पुनः अभिषेकार्थे गंधा अक्षदा पुष्पं समर्पयामि ओम देवताभ्यो नमो नमः पुनः गंधार्थे त्याला पाणी देत जाता दांట్లో त्याच्यामध्ये वेసుకోండి त्याला लागले तेव्हा ते हे बैस चुकते फाटून जाते रे देव बाजूला त्यांनी राहणार त्याला लागले तेव्हा ते गणपती पहिला हरि ओम भद्रं कर्णेः शृणुयाम हरि ओम भद्रं कर्णे शृणुयाम देवाः भद्रं पश्येमार्दिरे स्थिरे रंगे स्वाहितं देव ओनली गणपति पे स्थिरे रंगे स्वाहितं देवहितं ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धस्वाहा स्वस्ति न पूषा विश्वः देवा स्वस्ति न ऋक्षो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पदार्दु ओम तन्मावंदु वक्तारमंदु अवत्वमाम वक्तारम ओम शांति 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 ओम नमस्ते गणपते तमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि तमेव केवलं कर्तासि तमेव केवलं धर्तासि तमेव केवलं हर्तासि तमेव सर्वं कल्लिन्दं ब्रह्मासि तं साक्षाद्मासि नित्यं ह्रतं वच्मि सदं वच्मि अवत्वमामवक्तारम् अवश्रोतारम् अवधातारम् अवानुवाचनं शिष्यम् अवपश्चातात् अवपुरस्वार्तात् अवर्त्वार्तात् अवरदक्षिणार्तात् अवरजोर्धार्तात् अवरधातारं सर्वत्रो मा पाहि पाहि समन्दनां दं वन्मयं सं चिन्मयं दं वन्मयं सं ब्रह्ममयं दं सचिदानन्दः द्वितीयोऽसि तं प्रत्यक्षं ब्रह्मासि तं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि सर्वं जगत्तिदो तत्त्वो जयाते सर्वं जगत्तिदो तत्मेशितिं सर्वं जगत्तिदो तैलयमेशिति सर्वं जगत्तिदोदय प्रत्येशीतं भूमिरापो निलो नभाः तं चत्वारि वाक्प्रदानीः तं गुणत्रयातीता तं देहत्रयातीता तं कालत्रयातीता तं अवस्थत्रयातीता तं मूलाधारास्तोषि नित्यं तं शक्तित्रयात्मकाता योगिना
ध्यायन्तो नित्यं तं ब्रह्मास्तं विष्णुस्तं रुद्रस्तं इंद्रस्तं वायुस्तं सूर्यस्तं चंद्रमास्तं ब्रह्मभूस्वरोमिः गणादिपूर्व उच्चारं वर्णादिं तदत्वरम् अनुस्वार परतरवम् आधुंजलितं तारेणं रुद्वत्तम् एवत मनसरूपं गकारं पूर्वरूपम् अकारं मध्यरूपम् अनुस्वारत्तशान्तरूपं बिन्दुत्वरूपं नादसन्धानं सहिताशेषा गणेशविद्याः गणकऋषि नित्य गायत्री छंद गणपति देवताः। ओम गण गणपते नमः। एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्। एकदन्तं चतुर्हस्तं पाशकं मूषधारणं रथचवर्णं हस्ते बिभ्राणं मूषगदजं रक्तो लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तानुवासानु रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पे सुरपूजितं भक्तानुकम्पनं देवं जगत्कारुणम् आविर्भूत्रो सृष्टुदं प्रकृते पुरुषोत्तमं एव ध्यायन्ति नित्यं सा योगिना वरः। नमो व्रातपदे नमो गणपते नमो प्रथमपदे नमस्ते अस्तु लंबोदराय विघ्ननाश्ये शिवसुताय श्रीवरदमूर्ते नमो नमः। एतर्थ मम शिष्याणां यो ब्रह्मा भूयङ्गकल्पते सर्वं विघ्नबाधते सर्वं पंचम प्रायच्युतेः। ओम सहना भुनक्तु सहनो भुनक्तु सह वीर्यं करवावहे तेजस्विनामघृतमस्तु मा दिग्विषावहे। ओम शांति शांति शांति। राक्षं सहस्रपादं संभूमि विश्वोत्तम हृत्वां ततिष्ठितं दशांगुलं पुरुषं एवेद्दं सर्वयद्भूचं भव्या उतामृतेष्वेनोः यदेन रोहितिं एतावानस्यं महिमा त्वं जायश्रं पुरुषं पादोस्सं विश्वभूतानि त्रिपादस्यामृते दिवे त्रिपादृद्वे उद्वेदं पुरुषं पादोस्नेहा भवान्तं पुनः तदो विश्वानाहं यक्रामतं शशास्नेनामभिं तस्मादं विराजयाते विराजम् आधं पुरुषो सो जातो अत्यारिचं पश्वादां भूमि मदो पुरा इतं पुरुषेणाम विश्वे देवा यत्वसदं वसतो आस्यासिद्धाष्ट्रं ग्रीष्मम् इदं शरद्विदेः तं यज्ञे बहिर्षे प्रोक्षाणां पुरुषं जातग्रं तेने देवा अजायतं साध्यां रसस्वेनां यं तस्मादं यज्ञातं सर्वहुतं सभृतं पुष्वध्वाजं पशुस्त्वाश्वक्रेयं वायाव्यं नारायणं ग्राश्ममे तस्मादं यज्ञातं सर्वहुतं रुचो समाज्ञेज्जारिज्ञेः छन्दासेज्जारिज्ञे तस्मादं युजस्तं अजायतं तस्मादस्मा अजायतं जो भाद्यं गावोः जारिज्ञे तस्मा अजायतं यत्पुरुषे विदम्बे कवित्वे कल्पयं मुखाकिसं गो बाहुका ऊरुः पादो उच्चदेः ब्राह्मणे सम्मुखामासिद्यं बाहुराजन्यं कृदो उरं तदस्ते यद्वेषां पद्म्याशुद्रो अजायतं चंद्रमा मनसो जातं चक्षो सूर्यो अजायतं मुखाद्दाम् ईश्वानां प्राणादं वायुरजतां नाभ्या आतिरक्षो शिघ्नो यो समवर्तनं पद्भ्या भूमि दिशा श्रोता तथा लोका अकल्पयं सप्तस्यं परिध्रियं त्रिसप्त्यं समिद्धे कृता देवा इदं यज्ञेः तत्त्वानाम् अबन्धं पुरुषं यज्ञेन यज्ञमयि देवाः तानि धर्माणि व्रतमास्तः तेहनाकमहिमानां सजंद्र यत्र पूर्वे साध्या सती देवाः। ओम आतो देवा अवान्तु नो विष्णुचक्रे पृथ्व्या सप्तमिधिम् इदं विष्णुचक्रे त्रेधानिधिं पदं स मूढस्यं पासरे त्रीणि पादावि चक्रे विष्णुगोपा आदभ्यम् आतो धर्माणि धारण्यं विष्णुकर्माणि पश्यतं यते व्रतानि वस्वमे इंद्रस्यं युज्यसका ततं विष्णु परमं पदं सदा पश्यन्ति सूर्ययः दिव्याया चक्षुतारं तदित्प्रासो विप्नोष्णं जागृभासं समिद्यते विष्णो यो परमं पदाः देवसत्विसं प्रस्वे बाहुभ्या विष्णो हस्तभ्या अग्नतेजस्यं सूर्यश्चं वन्द्रे श्रेणाभिषञ्चितिं बलाश्रिय श्रेणा ओम भूर्भुवः स्वाहा अमृताभिषेकं
शान्तिपुष्टितुष्टिशास्तु। ॐ लक्ष्मीनारसिंहाय नमो नमः। ॐ वासुदेवाय नमो नमः। ओ हरि ॐ हिरण्यवर्णां हरिण्यं सुवज्राचन्द्रा हिरण्यमयी लक्ष्मी जातवेदो आवाहं तामा आवाहं जातवेदो लक्ष्मीम् अभिङ्गामिनीं यस्या हिरण्यवन्देयं गा अश्वं पुरुषाम् अहम् अश्वपूर्वां रथं मध्या हस्तिना प्रबोधिनीं श्रियं देवी उपमे श्रीमादेवाजुषादां कासोमिस्तां हिरण्यप्रक्राराम् अद्रां जलतिं द्रुप्ता तर्पयितं पद्मे स्थितं पद्मवर्णाताः इयं पये श्रियं चन्द्राप्रभासा यशसा जलतिं श्रियं लोके देवजुषा उदारं ता पद्मानियं शरणमहे प्रपद्मेः लक्ष्मी नश्यतामे वृणे आदित्यवर्णे तपोस्वेनां वनस्पतिः ततो वृक्षो बिल्वो तत्सफलानि तपसा नन्दतु मायाता रक्षं ब्रह्मा आलक्ष्मी उभेद्विमा देवसका मे तीर्थं मनुं सम्प्रावृत्ते श्रुष्टास्मिनं मे तीर्थमे ददातु मे श्रुतिपासामला ज्येष्ठा आलक्ष्मीनाशभ्यम् अवृत्तिचं समृद्धिचं सर्वानिर्गुत्तमे ग्रह गन्धद्वारां दुरिरक्षा नित्यपुष्पिं करिष्वमि ईश्वरी सर्वभूताना इयं वयं श्रीम्ये मनसं काममाकुप्तिं वाच्यं सत्यमशिं पशुन्नारूपमन्यस्सं मयं श्रीं श्रियन्तीं यशं कर्दमेनं पूजाभूतामयं सम्भवे कर्दमं श्रियं वासमे कुले मातरं पद्ममालिनीम् आपन् सृज्यन्तुं सिद्धानीं चित्कालीं रसिगृहे निजद्देवी मातरं श्रियं वासमे कुले अद्रां यां कर्णीं यष्टसुवर्णा हेममालिनी सूर्या हिरण्यमयी लक्ष्मी जातवेदो आवाहम् अद्रां पुष्करणीं पुष्टपिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रा हिरण्यमयी लक्ष्मी जातवेदो आवाहम् तामा आवाहं जातवेदो लक्ष्मीम् अभिगामिनीं यस्या हिरण्यं प्रबुद्ध्वे गावेद्वाश्वेनां विधेयं पुरुषाम् अहं यं श्रुतिं प्रयोत्ते भृत्ताः युव आदम् अज्जह्वाहनं सुक्तं पञ्चमदर्शं चं श्रीकामं तं सततं जपेः पद्मानने पद्म ऊरु पद्माक्षी पद्मसंभवे तन्मे भजासि पद्माक्षी येने सौख्यं लाभव्यम् अश्वदायं गोदायं धनदायं महाधने धनमे लब्धा देवी सर्वकामाश्रदेहि मे पद्मानने पद्मविपुत्रे पद्मप्रिये पद्मदलाक्षिते विश्वप्रिये विश्वमुनिकुले तत्त्वानं मयिं संगितं पुत्रपौत्रं धनधान्यं हस्तनाग्धं दिगे रथं प्रजानां भवती माता आयुष्तमे करो धन अग्निः धन वायु धन सूर्यो धन वसोः धन इंद्रो बृहस्पते वरुणां धनमिप्सितं नैवेद्यं सोमं विभं सोमं वृत्तोः वृत्ताः सोमं धनश्च सोमिनो महाददातुं सोमिनोः न क्रोधो न समाश्चर्य न लोभ न शुभ्यां मतिः भगवती पुण्यात्मा भक्तानां श्रीसूक्तं जपेः सरसी जनोलये सरोजहस्ते धवलकृतं शङ्कागन्धशोभां माले भगवती हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनकारी प्रसिद्ध्यं महाम्या विष्णुपत्नीः क्षमा देवी माधवी माधवप्रिये लक्ष्मी प्रियसखा देवी नामानुचतवल्लभं महालक्ष्मी च विद्महे महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् श्रीवर्चस्व आयु आरोग्यं विधानां शोभमानं महिमते धान्यं धनं पशुं बहुपुत्रलाभं शतसहस्रे दीर्घ आयु ओम श्रीं श्रियै नमः स्वाहा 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 नारसिंहाय विद्महे वज्रनकाय धीमहि तन्नो नारसिंहो प्रचोदयात् लक्ष्मीरमण गोविंदा गोविंद वेंकटेशरमण गोविंदा गोविंद विष्णवे नमः विष्णवे नमः विष्णवे नमः नमो नमः ओम देवताभ्यो